निवडणुका लागतील आज अगदी पंधरा काही झाली आणि संपूर्ण पूर्ण देशामध्ये सात टप्प्यामध्ये आणि महाराष्ट्रात पाच टप्प्यामध्ये निवडणुका होणार आहेत असं मात्र काय पाहिजे पहिली प्रतिक्रिया माझी अशी आहे की मध्य दोन महिन्यापूर्वी काही ॲडमिनिस्ट्रेशनच्या का अधिकाऱ्याने आम्हाला बातमी दिली होती की पाच टप्प्यामध्ये महाराष्ट्राच्या निवडणुका होती आणि कोविडचं जे ढोंग पुरा लावलं होतं त्याचंच कारण ते होतं महाराष्ट्रामध्ये इलेक्शन मी एटी फोरपासून आहे कुठेही दंगा झालेला नाही एक दगड मारायला माणूसही त्यावेळेस मिळत नाही अशा असणाऱ्या परिस्थितीमध्ये दोन फेजीसचे निवडणुकीच्या हे पाच फेजेसमध्ये घेऊन जाणं याचं एक्सप्लेनेशन इलेक्शन कमिशननी दिलं पाहिजे ये बर्फ पडत नाही या महिन्यामध्ये पाऊस पडत नाही किंवा या महाराष्ट्रामध्ये दळणवळण असं नाही की घोड्याने जावं लागतंय हत्तीने जावं लागतंय असे असा एकही प्रदेश नाही रिझर्व पोलीस पाहिजे फोर्स केवढा आहे ऍडमिनिस्ट्रेशनचा स्टाफ आहे तोही या ठिकाणी आहे आणि मग पाच फेजेस मध्ये काय घेतला याचा असणारा खुलासा करावा ऍडमिनिस्ट्रेशनने जे आम्हाला असणारा पाच दोन दोन तीन महिन्यापूर्वी सांगितलं होतं वॉर्म केलं होतं ते आज अस्तित्वामध्ये आलेलं आहे इलेक्शन कमिशनने स्वतःला एका चर्चेच्या घेऱ्यामध्ये घेतलं आणि अनेक जण आता विचारणार आहेत की शांतता महाराष्ट्र हा अशांतता इलेक्शन कमिशन करायला निघालेला आहे का आणि त्याच्यामुळे पुन्हा आमची असणारी विनंती राहणार आहे की महाराष्ट्राच्या इलेक्शन दोन फेसेस मध्ये घ्याव्या चोवीस एका वेळेस चोवीस दुसऱ्या वेळेस इथं शांततेने पार पडतील इलेक्शनच्या संदर्भातली कुरकुर कुरकुर -कू चालतील पण कुणीही त्याच्यावरनं दंगा धोपट मारामाऱ्या अमुक असं काही झालेलं नाही जे काही दंगा धोपट मारामाऱ्या झालेल्या आहेत ते निवडून आलेल्या न आमदारांनी केलेल्या आहेत उमेदवारांनी केलेल्या नाही त्याच्यामुळे दोन फेजेसमध्ये हो ह्या निवडणुका आणाव्यात अशा रीतीचा आम्ही एक टेलिग्राम पक्षाच्या वतीने इलेक्शन कमिशनला पाठवणार आहोत इलेक्शन कमिशनच्या ऐकणे असं देखील आहे की विरोधकांची मागणी आम्ही गाह्य करू शकतो परंतु अनेक समस्या आहेत काही ठिकाणी फेस्टिवल असतात काही ठिकाणी दंगे होतात किंवा काही ठिकाणी अनेक कार्यक्रम असतात त्याच्यामुळे दोन टप्प्यांमध्ये किंवा कमी टप्प्यामध्ये घेता येणार नाही म्हणून वेगवेगळ्या इथे महाराष्ट्रामधला असणारा होळीचा एकच सण मला वाटतं या महिन्यामध्ये आहे त्याच्या पलीकडे नाही आणि तो कॉमन सण आहे मी असं म्हणतो देशभराचा सण आहे तो त्याच्या व्यतिरिक्त कुठलाही ना सण नाही त्याच्यामुळे असणारा जे काही थातूर मातून कारण इलेक्शन कमिशनने महाराष्ट्राच्या निवडणुकीपुरती दिली आहेत ती मला वाटतं वस्तुस्थितीला धरून नाही उलट इलेक्शन कमिशनने एका एका ह्याची ता एका ठिकाणची तारीख एक दिवसांनी पुढे ढकललेली आहे एक सण लक्षात घेऊन असणारा पुढे ढकललेली आहे त्याच्यावरनं इलेक्शन कमिशनच स्वतःला कॉन्ट्रेडिक्ट करते अशी परिस्थिती आहे अनेक दिवसांपासून इलेक्शन कमिशन सर्वांच्या टार्गेटवर असतं अगोदर ठाकरे गटाचा निकाल असेल किंवा त्याच्यानंतर शरद पवार गटाचा निकाल असेल इलेक्ट्रॉल बॉम्ब असतील आणि आता निवडणूक निवडणुकीचा कार्यक्रम असेल कायम चर्चेत हे निवडणूक आयोग राहिलेला आहे गेल्या दोन वर्षांपासून दोन वर्षापासून इलेक्शन कमिशन ज्यांनी त्यांनी ज्या जबाबदाऱ्या घेतल्या नाही पाहिजेत म्हणजे माझं म्हणणं आहे की इंटरनल पार्टी डिस्प्यूट याच्यामध्ये इलेक्शन कमिशन हे पडता नये आणि माझ्या माहितीप्रमाणे असणारं कायदेशीरसुद्धा त्यांना असणारं बंधन आहे पण दुर्दैवाने साधिकालीचा निर्णय जो होता की ज्यावेळेस पोलिटिकल पार्टी रजिस्टर्ड नसताना आ, सुप्रीम कोर्टाने एक निर्णय त्यांनी दिला होता की व्हॉलेटरी ऑर्गनायझेशन आहे व्हॉलंट्री ऑर्गनायझेशन इलेक्शन कमिशनकडे रजिस्टर्ड होतात म्हणून त्यांनी असल्याचं डिस्प्यूट द्यावं असा जो काही निकाल होता त्यालाच अनुसरू नये असं मी त्या ठिकाणी मानतो आता इलेक्शन रिझल्ट निकाल झाले त्यांनी असणारा फक्त वरती अन्याय करू नये दोन फेजेसमध्ये घ्याव्यात एवढीच आणखी मागणी त्या ठिकाणी राहणार आहे सर एक बहुत बडी मागत आहे चुनाव आयोगने आज जो कार्यक्रमची घोषणा में आहे मैं ये कह रहा हूं कि महाराष्ट्र में पांच फेजों की इलेक्शन लेने की कोई आवश्यकता नहीं है मैं उन्नीस से यहाँ पे इलेक्शन लड़ रहा हूं कहीं दंगा नहीं हुआ है ना यहाँ पर बूथ कैप्चरिंग की कोई घटना है ना यहाँ पर कैंडिडेट्स के अंदर आपस में झगड़ा हुआ है लोग जो है वो इलेक्शन को शांतिपूर्वक करते हैं और सरकार को हमेशा मदद करते हैं ऐसे स्टेट को पाँच राज्यों में इलेक्शन करवाना इसका मतलब ये यही संदेशा देना है कि महाराष्ट्र अब जो वॉलटाइल बन चुका है शांतिपूर्वक नहीं रहा है तो ये जो इलेक्शन कमीशन मैसेज देना चाह रहा है ये गलत है और इसको हम लोग प्रोटेस्ट करेंगे और इलेक्शन कमीशन को विनती करेंगे जो पुराना रिश्ता था महाराष्ट्र और इलेक्शन का जो दो फेजेस में होता था वो दो फेजेस में ही इलेक्शन पूरी करे ऐसे हमको विनती करने वाले हैं चुनाव है पूरे देश हमेशा दे, किए जा सकती है ऐसा नहीं है कि नहीं है क्योंकि तो उन्होंने सिर्फ अभी अनाउंसमेंट किया है नोटिफिकेशन नहीं निकला नोटिफिकेशन के अनाउंसमेंट के बाद निकलेगा तो उम्मीद है कि हम लोग शाम तक जो है वो टेलीग्राम इलेक्शन कमीशन को भेजेंगे और या वेबसाइट पे उनके अपील करेंगे उनको कि वो दो दो फेज में करे क्योंकि वही मेरे ख्याल से मैं एक शांतिपूर्वक स्टेट की जो इमेज है वो बरकरार रखनी चाहिए ऐसा हम लोग को लगता है जिस तरह से महाराष्ट्र में पिछले कुछ दिनों में पार्टीज में स्प्लिट हुई है उसको लेकर लॉ एंड ऑर्डर की सिचुएशन पैदा हो सकती है या फिलहाल जो राजकीय यहाँ की परिस्थिति है उसको देखते हुए ऐसा निर्णय लिया होगा मेरे ख्याल से देखिए पार्टी स्प्लिट हो चुके हैं लेकिन वो भी शांतिपूर्वक स्प्लिट हो चुका है उसमें भी कोई दंगा नहीं है कोई खतरा नहीं है म्यूचुअली जो ऑफिस है तो उस म्यूचुअली ऑफिस का जो है हम नहीं लेंगे करके कहा गया है तो ऐसे शांतिपूर्वक माहौल में जब पार्टियों का स्प्लिट होता है और ऑफिस और उनकी संपत्ति का भी स्प्लिट शांतिपूर्वक स्प्लिट होता है तो मैं मान के चलता हूँ कि आगे भी कुछ नहीं होगा इसलिए ये जो मन में डर बैठा है या इलेक्शन कमीशन महाराष्ट्र को उत्तर प्रदेश के तौर से देख रही है नजरिया से देख रही है ये गलत है मैं मानता हूँ पहले आरोप हो रहे हैं कि चुनाव आयोग पर कहीं ना कहीं सरकार का दबाव है और जिस तरह से आनंद फानंद में नई नियुक्तियां हुई है जिसके बाद ये कार्यक्रम की घोषणा हुई है आपको लगता है कि इसके पीछे भी कोई पॉलिटिकल थी। ये कि किसी के पीछे भी पोलिटिकल मोटिव हो लेकिन ऑपोजिशन पार्टी जो है उनको जो चाहिए वो बात इलेक्शन वो कमीशन के सामने रख सकती है और आ, सुप्रीम कोर्ट ने जो है वो ईवीएम के बारे में जो अनसन जजमेंट दे रही है वो मेरे ख्याल से रोकना चाहिए क्योंकि सबसे बड़ा सवाल है कि आपने जजमेंट दिया है किस एक्सपर्ट कमेटी के मुताबिक आपने किया है क्या वहाँ पे जो जुडिशरी में बैठे हुए लॉर्डशिप है उनको हैकिंग की जानकारी है अगर उनको हैकिंग की जानकारी है तो शायद मेरे ख्याल से वो उसका तर्क देते ईवीएम अगर वो किसी एक्सपर्ट कमेटी के पास भेजते और उनकी अगर राय आती तो मैं मानता कि उसमें हैकिंग नहीं है मैं इसलिए दावे के साथ कह रहा हूं क्योंकि एक केस बम्बई कोर्ट में मैं खुद लड़ रहा हूं कि ईवीएम हैक की जाती है जिस तरह से इलेक्शन कमीशन का रवैया उस मैटर में है पिछले छह महीने से तालमटोल कोर्ट में चल रहा है उनका ये एप्लीकेशन दो वो एप्लीकेशन दो वो एप्लीकेशन दो वो एप्लीकेशन दो, दो ताकि वो मैटर सुनवाई ना आए इस तरीका जो इलेक्शन कमीशन का जो रवैया है उससे जाहिर होता है कि वो उसमें फंस गए हैं क्योंकि रिटर्निंग ऑफिसर जो है वो खुद एफिडेविट पे कह रहा है कि इसमें टेक्निकल मिस्टेक हो चुकी है जब रिटर्निंग ऑफिसर जो इलेक्शन कंडक्ट कर रहा है बिहाफ ऑफ इलेक्शन कमीशन अगर वो ही जब एडमिट कर रहा है कि टेक्निकल मिस्टेक हो गई है तो अब टेक्निकल मिस्टेक क्या है उसको ढूंढना है अब उसको ढूंढने की जो पिटिशन है उसी पर ये अड़ंगा लगा के बैठे है कि ये टेम्परिंग नहीं हो जा सकती है हम लोग ने बता भी दिया तीन दिन पहले कि ईवीएम में दो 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 चिप्स जो आती है वो रास्ते पे मिलती है उसको कभी भी मैनिकुलेट किया जा सकता है उसके बारे में जो है कोई इलेक्शन कमीशन कुछ कहने के लिए तैयार नहीं है ना सुप्रीम कोर्ट उस पर कुछ कहने के लिए तैयार है इसलिए हम सुप्रीम कोर्ट से कहेंगे कि आपके पास अगर या किसी भी हाई कोर्ट के पास ये अगर पिटीशन आई तो आप फॉरेंसिक लेबोरेटरी पद भेजिए इसको कि उनके पास वो टेक्निक है, उनके पास वो एक्सपर्टीज नहीं है आप इसको अगर भेजना है तो आई में भेजिए आपके पास इलेक्ट्रॉनिक डिपार्टमेंट है उस इलेक्ट्रॉनिक डिपार्टमेंट के जो हैकर्स है या आप किसी एक यूनिवर्सिटी में यूनिवर्सिटी को अपॉइंट करिए कि जिसके पास आ, अप टू डेट आई डिपार्टमेंट है आप उसको भेजिए उनका रिपोर्ट लीजिए सुप्रीम कोर्ट खुद कैसे सर्टिफाई कर रहा है नहीं यह नहीं हो रहा है यह नहीं हो रहा यह गलत है पूरी तरह के सुप्रीम कोर्ट का डिसीजन देना ऐसे मैं मानता हूं इज अ टेक्निकल इशू अँड इट्स कोर्ट शू टेक दी हेल्प ऑफ दी टेक्निकल पर्सन्स टू अंडरस्टँड दिस इश्यू अँड धॅन गिव्ह अ जजम सरपांची चर्चा कुठपर्यंत कारण मी काल महाविकास आघाडीची बैठक झाली मला त्याच्यातलं काहीही माहिती नाही आमच्याकडचे असणारे प्राध्यापक दैरवन फोंडकर बोलतायत ते आणि कमिटी असं ते डिसाईड करणार आहे त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये लक्ष घालत नाही भारत जोडो यात्रा महामुंबईत आहे उद्या सभा देखील आहे नाना पटोलेंनी असं म्हटलंय की तुम्हाला देखील आमंत्रण दिले तुम्ही उद्या सभेला जाणार आहात का शिवाजी पार्क ते आम्ही असा त्याच्यामध्ये त्यांनी निमंत्रण दिले ते निमंत्रण आम्ही स्वीकारलेलं आहे त्याच्यामध्ये आता त्यांच्याकडून पुढचं काय होतं हे आम्हाला माहीत नाही आता सब जो जानकारी हमें बताई जा रही है उस हिसाब से महाविकास आघाड़ी के बैठक में सभी नेताओं ने आपको चार सीटों का प्रपोजल दिया हुआ है कल जिस में, में। जिसमे पुणे है रामटेक है अकोला है और मुंबई की एक सीट है सवाल ऐसा है उसमें कि कल की जहां तक मुझे पता चला है महाराष्ट्र मतलब वंचित बहुजन आघाड़ी की महाराष्ट्र कमेटी की बैठक हुई उस बैठक में उन्होंने सीधा कहा कि हम चार सीट पर नहीं ले रहे आप अपना आप प्रस्ताव आपके पास रखिए और लेना है तो हमने जो दिया है उस पर बात कर लीजिए बिना बात करते हुए अगर आप देने के लिए तैयार हो तो उन्होंने कहा कि भैया आप, आप आप जो है उस पर फैसला कर दीजिए तो जहाँ तक महाराष्ट्र कमेटी की बात है जहाँ तक मैं जानता हूँ दोनों ने उसको ना किया है समय तो आपने ये जो प्रपोजल है उसे सवाल ऐसा है।, है, है कि मैं मुझे देंगे कमेटी का पर्सोल है मेरे ख्याल से कल से कल ही उनका बयान आया था तो उस, उस बयान पे और वो दोनों देखेंगे इसलिए मैं कुछ टिप्पणी नहीं करना थैंक यू थैंक यू थैंक यू थैंक यू थैंक यू सर राहुल गांधी को लेकर कल जो उनकी मोर्चा होने वाला है शिवाजी पार्क में उसको लेकर बताया नाना पटोले जी ने कि आपको न्योता दिया गया है तो क्या कल आप उसके उनके राहुल गांधी के कार्यक्रम में शामिल होंगे मोर्चे में शामिल होंगे कमेटी जो है डिसाइड तो करके बताएगी कमेटी जो कहेगी वो मैं करूंगा जाना है तो जाऊंगा उन्होंने कहा नहीं जाना है तो नहीं जाऊंगा सर कब तक नहीं करेंगे टैंस निर्णय है राजा तुम्हें माला कश्य कर आतापर्यंत अनेक बैठका झाल्या बैठकांचं आमंत्रण तुम्हाला देण्यात देण्याचा थँक्यू झालं चला थँक्यू